जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय हवय सुबह के 10:30 बजे हवय। मैं तैयार हो चुके हूँ, ये देख सकते हो आप मन ह। अउ मैं कहाँ जात हूँ, आप मन ला आगे वीडियो में पता चल जही। तो फिलहाल मोर जेन काम रहिथे ना, तो ओखर लिए आप मन ला बता देत हूँ मैं हा कि मैं हा कहाँ जात हूँ। तो ये देखो, इतना सारा पैसा जेन ही मैं हा रखे हूँ, ये पैसा के का काम हवय, आप मन समझ सकत हो, है ना। ये मोर बेटा है, देखो। तो चलो फिर बने रहे वीडियो में संगवारी हो, बहुत ही अच्छा आप मन ला ज्ञानवर्धक जानकारी भी मिलही, साथ में जेन हवय, अच्छा से मोटिवेशन मिलही अपन आप में कि हम भी ऐसे कर लेतेन, ऐसे करके। तो चलो फिर मैं हा जात हूँ ये पैसा मन ला लेके, कहाँ जात हूँ, का करिहूँ, तो बने रहिहो वीडियो में लास्ट तक। अच्छा लगी चैनल ला प्लीज सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो, अपन प्यार और सपोर्ट बनाए रखिहो। तो चलो फिर मैं हा चलत हूँ, तो एला रख देत हूँ मैं हा अपन बैग में। ये देखो, बैग में रख दे हन। धूप बहुत ज़्यादा हो गए हवय, तो ये दे बैग तैयार है। अब चलत हन, अब पानी भी रख लेत हूँ मैं हा। तो ये दे मोर पानी, अब जात हन संगवारी हो। चलो फिर, चलो फिर चलथन हमन हा जल्दी कन, टाइम भी हो गए है। तो ये देखो संगवारी हो, बाहर में मैं बस के इंतजार करत रहे हूँ, तो बस आइस हे, ओखर बाद फिर मैं बैठ चुके हूँ बस में। काबर कि हमेशा जेन हे मोला बस में आना जाना होथे, मोर फैमिली में जेन हवय मोला, मतलब लेगे लाए के घर में तो सुविधा है, लेकिन लेगइया नहीं है। मतलब मोर पतिदेव जेन हे अपन काम करत रहिथे, बेटा मन जेन हे छोटे छोटे हे, तो मैं बस से ही आना जाना कर लेत हूँ। तो पहुँच गए हूँ मोला जहाँ जाना रहिस हे वहाँ पे। बस से उतरे हूँ, देखो आप मन हा गाड़ी मोटर कितना ज़्यादा चलत हे और कहाँ पे आए हूँ आप मन ला जेन हे दिखात हूँ। ये देखो आप मन हा बहुत ज़्यादा भीड़ जेन हे दिखत हे। तो ये है ये संगवारी हो हमर मन के, देख सकत हो आप मन ला दुआरी में लेके दिखात हूँ। ये है बैंक घर, है ना, बैंक घर में मैं पहुँच चुके हूँ। ये देखो बाहर बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, लेकिन बैंक के अंदर में एकदम मस्त से जेन हवय एसी चलत हे। तो ये है ये फार्म, मतलब एमा जेन हे मैं जमा करिहूँ पैसा। तो खाता नंबर लिखना है, डेट लिखना है, कौन से बैंक लिखना है, कितना पैसा जमा करना है, अउ ये है पैसा निकाले वाले पर्ची संगवारी हो। तो एखर नाम है बैंक ऑफ इंडिया, ये मुंगेली के बैंक हरे जो दाऊपारा में स्थित है। ये है मोर खाता, तो दो ठो खाता है, तो दोनों खाता में मोला पैसा जमा करना है। अब ये पैसा हरे संगवारी हो समूह के पैसा और एक ठो हरे मोर पर्सनल, है ना। तो दोनों में जेन हे मोला पैसा जमा करना है, तो आप मन देख सकत हो कितना मेहनत जेन हे हमन ला करे ल पड़थे। इतना पैसा हमर हाथ में आथे तो तुरंत हम बैंक में जेन हे जमा कर देथन। एखर से जेन हे हमर बचत हो जथे अउ समय म जेन हे हमन ला पैसा मिल जथे, है ना। तो ए प्रकार से बैंक म लेन देन हमन ह करत रहिथन। तो देखो बैंक में जेन हे लंबा लाइन लग गे हे, काबर कि ये ह एखर सेती कि बैंक में जेन रहिस आज ना सर्वर डाउन हो गे रहिस, एखर वजह से तो सब बैठे रहेन वही मेरन। तो आप मन ला दिखात हूँ, ये दीदी मन भी बैठे हे। अउ हर दिन जब मैं जात हूँ ना तो बैंक में कोई ना कोई पहचान के मिलथे, मतलब क्लस्टर में समूह हे। अउ मुंगेली में लगभग 12 ठो हमर क्लस्टर में जेन हवय क्लस्टर बन गे हे ब्लॉक में। तो देखो फिर मैं हा जेन हे कुछ सामान खरीद लिए हूँ, ओकर बाद फिर आ गए हूँ घर। तो का का सामान खरीदे हूँ बाबू मन बर, हमेशा जाबे तो कुछ ना कुछ लेके आबे तभी काम के रहिथे संगवारी हो। टाइम बहुत ज़्यादा हो गए हे, तो इखर बर जेन हे ये देखो पास्ता, मैगी, चाउमीन जब बनथे ना तो इखर लिए ये सब चाही। ये है पोहा, पोहा भी लेके आए हूँ मैं हा। अउ ये है टोमेटो सॉस, ये देखो ये वाले भी टोमेटो सॉस हरे, अच्छा है, ये वाले अच्छा है, लेकिन ये वाले जेन हे चाउमीन में डालथो ना तेकर सेती। अउ ये हा जलजीरा लेके आए हे, अउ ये तरफ बनात हे माँ हा। दोपहर के समय हो गए हे, तो ये जगह बनत हे गोलगप्पा। तो देख सकते हो आप मन, गोलगप्पा ला जेन हे ना बना के रख लिए हन डिब्बा में ना, वही ला जेन हे माँ हा तलत हेवय। अउ दोपहर के समय जेन हवय खाबोन अइसे करके। तो आज गोलगप्पा के पार्टी हे संगवारी हो, लइका मन बर बहुत फरमाइश रहिस हे, तो बनात हे माँ हा। अउ मोला तो आए हूँ अभी ना, तो थकान लगत हे, थोड़ा से देखे हूँ तभी मैं रिकॉर्ड करे हूँ। तो देखो बहुत सारा बन चुके रहिस हे, अउ बने के बाद फिर आप मन ला दिखात हूँ। अउ मोर लइका मन ह जेन हे ना, कुछ फरमाइश करथे तो ओखर दादी ह बना देथे, बल्कि मोला ज़्यादा कंझट लगथे, काबर कि थके रहिथंव, कुछ कुछ काम करत रहिथंव, तो मोला बनासी भी नहीं आवय। तो वो बना के हमेशा खिलात रहिथे, जो भी बोलथे, वो मतलब बहुत प्यार करथे मोर लइका मन से। अउ उनकर फरमाइश जेन हे ना, वही पूरा करथे। सही बतात हूँ आप मन ला, मोर से ये सब नहीं हो पावे संगवारी हो। दिन भर काम में व्यस्त रहिबे, कुछ न कुछ करत रहिबे, तो मन ह जेन हवय, ये हो जाथे। तो देखो, गोलगप्पा पूरा बन के तैयार हवय। ओखर बाद ये जगह जेन हे ना, बढ़िया से मोर बेटा जेन हे दिखात हवय। अब ये है मसाला, मतलब मटर के मसाला बनाए हे, मटर आलू के। अउ चटनी, पानी जेन हवय ना, अलग से बना के रखत हवय, तो भिगाए नहीं रहिसे। अउ देखो, एकर खवई ला, ये ज़्यादा खाने वाला हे, अउ ना गर्मा गर्म हे। तो देखो, सब ला जेन हे यही प्रकार के तोड़ के बढ़िया से, तो सब बर जेन हवय, एमा डालत हे मटर के मसाला ला। ओकर बाद फिर दादी ला अपन खिलाथे। देखो, दादी ऊपर म बर फरमाइश पूरा करथे ना, पहली दादी ला खिलाथे उमन ह। तो चलो फिर सब झन बर जेन हे निकालत हे, मोला बुलाए हे, "मम्मी आ खाबे," इसे करके। तो महू देखत हूँ, अच्छा से जेन हे बनाए हवय। तो चलो संगवारी हो, आओ आप मन भी खा लो, है ना, गोलगप्पा। ओ एकर खाए के मजा ही अलग होथे। तो देखो, बाबूजी मन भी खड़े हवय, हमन बात करत हन, तो सब झन बर जेन निकाल दे, मतलब ज़्यादा झने तो हमर फैमिली में नहीं हन अभी हमन ह, है ना। दो झन हमन हन, दो झन हमर लइका मन हे, दो झन अम्मा अउ बाबूजी हे। तो सब बर प्लेट ल जेन हे जमात हे मोर बेटा मन ह। ओकर बाद फिर चलो सर्व करबो, सब झन मन ह जेन आज गोलगप्पा के पार्टी करबो। तो थकान भी लगत रहिस हवय मोला, तो ओकर बाद फिर मैं बोले, "चलो अच्छा हे जेन आज पार्टी करत हवय," ऐसे करके। तो सब बर ये देखा पूरा अच्छा से बनाथे। अउ ये जेन हे ना, मोर बड़े बेटा जेन हवय, इमली के पानी में जेन हे ओहा खाहूँ करके बोलिस हे, तो ओकर बर इमली लेके मैं लेगत हूँ। ओकर बाद जेन हे ना, ओला भिगा के फिर बढ़िया से इमली के पानी डाल के बनाही, तो खाही फिर। तो देखो, ये सब तैयार हे खाए बर। ये दे महूँ खात हवं संगवारी हो, अच्छा लगत हे, है ना। घर में कुछ कुछ बनात रहिबे अउ खात रहिबे तो। तो ये वाले भेल मुर्रा जेन हे, ओहू ला लेके आए हे अउ प्याज काट लिए हे प्याज के साथ में। तो चलो फिर खाए पिए के बाद मिलथव आप मन से थोड़ी देर बाद शाम को। त संगवारी हो, अभी बज गए हवय शाम के 5:30 अउ काम जेन हे मोर हो चुके हवय घर के। देख सकथव अपन ह साफ सफाई जेन हे कर लिए हव, बर्तन बर्तन जेन हे कंप्लीट धो मांज लिए हव। तो खाना बनाए के तैयारी कर हव, ओकर से पहले आप मन से बात मैं कहना चाहत रही हूँ कि मैं ह गए रही हूँ, बैंक गए रही हूँ। बैंक काबर गे रही हूँ, आप मन ला बता देत हूँ संगवारी हो, काबर कि जो पैसा रहिस ना मोर बचत पैसा, समूह के पैसा हरे, मतलब हमर पैसा हरे, ओला मैं जमा करे हूँ। और एक खुशी के बात अउ हे संगवारी हो, जल्द ही हमन ला जेन हे बहुत सारा राशि मिलने वाला हे। तो यही भाग दौड़ जेन हे मोर लगे रहिथे, कोई समूह के कुछ काम रहिथे, अउ तो हमर मन के काम रहिथे, तो आना जाना पड़ जाथे। इतना धूप मन ला आप देखो, लेकिन कुछ करे बर ये सब चीज़ ला सहे ल पड़थे संगवारी हो। घाम प्यास लगा देखबोन, मेहनत नहीं करबोन, तो हमन ला कुछ नहीं हन। यो बस यही तक हे, आप मन ला पता चल गिस होही कि हम बैंक में जाथन तो कैसे लेन देन करथन, कौन प्रकार से जेन हवय, हमला कौन से जेन फार्म हे, ओला हमला भरना हेवय, कौन से जमा पर्ची, कौन ह निकासी पर्ची, ये सब आप ला पता होही। तो यही प्रकार से ही गांव के हर महिला मन ह अभी ये सब काम ला करत हे, बहुत ही अच्छा लगत हे। आप मन बताओ कैसे लगिस हे। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।